तो देबू खैनिया का पकेटा बा। कहाँ बार लड़का बा बाहर खेलत हन स अबे आइल हन स आ फिर चल गेल हन स कहतन से मम्मी बाहर खेलत हन कने जा खेलियो जा। खाना वाना खिला तो कुछ। हाँ खाना ना खा के गइल हन स रौरा इतना कहाँ देरी लगा देनी है। अरे देरी कहाँ लगावनी है। हाँ कबे से गइल बानी। कबे से गइल बानी तो घूमे गई रहनी है कि काम खोजे गई रहनी है। मिलल कहीं काम सेट भइल काम चलता कि काम सेट होखी। हैं हमारा ऐसा 5000 से अधिक लेबर मिस्त्री खाड़ा बड़ा केहू के नहीं के काम मिलो। जब कामे नहीं चलता काम मिली कहाँ। हैं कहाँ से काम मिल जाई। तो मकान मालिक आइल हन एहू जा वो का कहतल हम अब कहिए का किराया मांगत रहल और का कहिए। तो का कलू तुम ही ना कह देलू कि नहीं 10 दिन बाद 1 महीने बाद किराया अगला महीना दे देब। कुल कह देनी हमें। अच्छा हाँ कि काम खोजे गइल बड़न से कहीं काम धंधा सेट नहीं होत जब काम मिल जाई तो पैसा ले जाके दे आई हैं। तो का कहता कि हमरा कोनो चीज से मतलब नहीं है काम मिले चाहे ना मिले काम होखे चाहे ना होखे हमके पैसा चाहिए हमके रुपया चाहिए। अच्छा। पैसा के भुखाई लल माने उनका पैसा खाती। हाँ। माने 2 महीना के किराया खाती अब हम जाई चोरी करे। हैं माने अब हम जाई चोरी करे चोरी तो ना करे जाई। अब पैसा के काम बागता नी आज 15 साल से बानी तब बिना पैसा काम कर रखले बड़न 2 महीना बर्दाश्त नहीं हो खत ना बोल देवे कर तारा फ्री में रखले बड़न बोल देला ना मैं कुल कह देनी है तब छोड़ी जाए दिए अभी जौन भाई तौन भाई। एगो बात कहती हैं अगर मनती तो कह का कह तू कह तू कहिला कानवा में के जौन बा हमार सिकड़िया हां ले जाके सोनार के धोई थी और कुछ पैसा ले आई थी तो उन्हों के दिया जाई ता अपनो कुछ खर्चा उर्चा चल जाई। माने ये तार खूब बढ़िया बात निकलल ह कि तार कानवा में के या तार सिकड़िया ले जाके सोनार के रखी इनको किराए खातिर ना रखाई। अब हम तब परेशानी देख के स्थिति अपन देख के घर के तब कहनी हमें कतनो परेशानी होगा माने एकर मतलब ये हो गई कि माने ई परेशानी आई बता तार कानवा में के या सिकड़िया रखी आई अगला बार परेशानी तब तारा के ले जाके रखी आई ना रखाई। हमनी के संग तो ये होता हमनी के का जितना गरीब बन से सबका संग ये होता जितना किराए के घर में लोग रहता सबका संग ये काम होता। कमा चाहे मत कमा खा चाहे मत खा किराया चाहिए छाती पा के सकर के बाद खड़ा हो जाना हमके किराया दो। ले जाके बेची आवो तो हई कली आवो तो हऊ कली आवो। अब यह रह गया कि ले जाके गहना नाक में के कान में के आगा गर्दाई में के ले जाके बेच के लेके आवो या किराया दो खा क दिन खइबू। अरे तो कौन माई बाबू देले बा कि वे अफसोस रही रौरे न बनइले बनी त रौरा कमे ना आई त केकरा कमे आई। अरे हम ही बनइले बनी त का हो गई तेकरा मतलब ती त ना हो गई कि ले जाके बेची आवो। परेशानी में बा आदमी तबे न कहता मर नहीं न गई जियत नहीं न काहे बोलत नहीं ऐसे जी ना बोली। हां एगो तो काम खोजे लेकिन काम ना सेट पहले जाके लगलू अब पैना डाले। अच्छा जाए दी ना कह दिमाग खराब कर रखले बड़ो बिना मतलब के जाओ नहीं देखो लेका कहां बड़ा सन लेकिन बुलावा नहीं रोड पर मत भेजा काहे कि गाड़ी घोड़ा आवता से कहीं चोट लग जाई बुलावा निकले का भाई नहीं। ठीक बा हम जाता नहीं अब रौरा सोच नहीं का करे के बा करे के का बा दियाई उनकर किराया लेके भागत नहीं खी। आ सब बाबू हम ढेला दीवाना यूपी बिहार चाहे कहीं के होके किराएदार ये किराएदार के ऊपर वीडियो बनौनी है ये हकीकत बात बा
कि मजदूर जहाँ पर भी किराया के घर में रहता ओकरा के काम करो चाहे मत करो, ओकरा से किराया टाइम पर चाहिए। वो कहाँ से लियाई ना लियाई ऐसे केहू के तल्लुकात नहीं खे, कोनो मतलब नहीं खे, ये हकीकत बा भाई। और जितना भी किराएदार लोग हुई हैं अगर ये वीडियो के देखी हैं तो शेयर और लाइक और सब्सक्राइब करो भुलाई मत। नमस्कार।